घर म रहय चाहे बन म रहय, बाई ह अपन जेन काम बूता रहिथे, देख, मैं ह अभी साग भात ला रांध के, साग भाजी ला एदे टमाटर ला पौले हंव, पौले के बाद एदे एहू ल पौले हंव, बस भूंजत भर हे ए बाई ह एदे। अउ बात ला सुनबे ना, त गदहा ल घलो अजार आ जाही। गदहा ल नहीं आय अजार, तोला आथे, समझे? जब तक करत नहीं, तब तक बताथस, माइंड खराब मत करे कर। अउ एला ना मैं सिर्फ एके वजह से पसंद करथंव, अउ ओ ए टोटल अउ टोटल के एकर मइके मैं ह जाथंव ना, मोला निकाल के सुघर खाए ल दे देथे, तेने बहुत बड़े भाग सेहराथंव। नहीं तो ससुरार वाले मन के सीधा सीधा उद्देश्य रहिथे, तुंहर घर, तुंहर दुआर, रांध पो के खावा। रांध पो के खाए बर अगर हमन तैयार भी हो जथन, त साग भात नहीं रहय, साग नहीं रहय कभू। अउ तोर घर म तो भारी हड़िया हड़िया चुरत हवय, त तैं देवत हस मोटाई दल लेग लेग के, है ना? साग नहीं है, भात नहीं, ससुरार के बुराई करे बर तो वन नंबर बर। अउ अभी फिलहाल ये देख सकत हव, देख कैसे अपन मइके के तारीफ करत हे भाई। हाँ, त काबर नहीं करबो? अब मोर घर म रह के खात हे, पियत हे। सुन ना, मइके के बुराई कर देबे त अच्छा कहिबे, अउ ससुरार के कनी बुराई कर देबे त? का? कैसे आग बबूला हो जाता? मोर घर, मोर दुआर। हाँ। तोरे घर ए हा जतका पन दिखथे, ओतका पन नहीं हे, मैं बतात हंव। मोर बात मत जता कर, बता दे। अउ रही बात, सुन, सुन, रही बात, ये सबसे बड़े बात हे, कुछु बात अगर हो जही, चलनीन खोदनीन छत्तीसगढ़ी में कहिथे तेन इही हे, ये देख सकत हव। बने हव। जाने? बने हव। बता, अउ का? बने हव, बने हव, ऐसे करत बड़ा। बने हव। अउ ओकर मुंह ला देख तो पहली। काय हो गए मोर मुंह? अउ अभी फिलहाल मैं बतात रहिथंव तुमन ला, सब झन ला, इही ह मोर असली बाई ए। अउ जेखर करम फूटहा रहय तेन ह झगड़हीन बाई पावय, अइसे कथे। जाने? ना बता मत असली बाई, असली बाई कहिके। अइसे का के कारण तैं मोला असली बाई, असली बाई कहिके बता। अब ए वीडियो ल ओखर तक पहुंचा दुहू भाई हो, शेयर कर दुहू, कमेंट कर दुहू, लाइक मत करहू, झन करहू। ये कहिथे हमेशा ना कि असली बाई काबर कहिथे अइसे कहिके, त एला भी पता चल जाए। बला ले। जाने, एखर वजह से देख कैसे भागत हे ओह, रुकबे। ए दे, ए दे। अइसने करथे, एह रांधय पोवय नहीं। अब मैं बहुत तंग तूफान म जियत हंव। दूसरइया ले ले। जाने, ए दे, अइसने रात दिन मोबाइल कोचकत रहिथे भाई, जाने।